मुइना तोके बड़ा दिनु कथा गोटे पचारमी बोली भाबिछु गो मते पुणी कौन पचारिबा हाँ गो कौन पचारिबा पचारा ए परदेसी बाबू हाँ ती के गो ती केनु आइछु तो ना कायना को बाबू मुकी मु कोठु आछि मो ठिकाना कौन मोर तो किछि मध्य मन पडुनी तोर किछि सुन नाही न ना श्रावणी हेले हमरी सबर फलिने तोके जानबा केनता किना तोके चिनबा केनता किना को अरे हाँ तो ए बाबू हाँ हेले तू चिंता नहीं कर गो मुई तोके ना गोटे देमी कौन कहला श्रावणी हाँ मोर गो। पुणी नामटे दबा हाँ गो जेंता मुई श्रावणी आए हाँ एंता तोर ना हेबा श्रवण श्रावण हाँ गो आमरी सबर फलिने তোকে শ্রাবণ বাবু বলে চিনবে জানবে আর মই বি তোকে এ শ্রাবণ বাবু বলতে ধাইয়া হেবু গো ताल ठीक है श्रावणी যে শুন গো हाँ আর গোটে কথা কহিমে বলুছে গো आउ गोठिया कथा হ্যাঁ গো कौन से कथा श्रावणी সে কথা যদি মুই তো কহিমে বেলে তুই মোকে রিসমি নাই হও তো अरे ना ना कौन पचारिबा पचारा এ বাবু हाँ মই না তোকে तमे ना मते নাই গো মোকে লাজ লাগুছে अरे ए श्रावणी एथरे लाज करबार कौन अछि अरे कौन पचारिबा पचारा এ শ্রাবণ বাবু हाँ মই না তোকে तमे ना मते নাই গো মোকে লাজ লাগুছে अरे अरे बाबा कौन पचारिबा चाउछ शीघ्र पचार ना এ বাবু हाँ মই না তোকে तमे ना मते ভাল পাইছি গো कौन कहला श्रावणी तम पुणी मते भल पाउछ हाँ गो जेन दिन तोके देखिছে पूरा पागली हो जाइछे तोर हाथों में चोरी पिन में तोर हाथों में कपाले सिंदूर माख में तोर कन्या हमें बोले सपन देखिছে ए बाबू तुई मोर सपन पूरा करबो ना हेली श्रावणी तमे तुमर जीवन रक्षा करछ आ मो तुमको से दृष्टि देखिबी केमित कहला काहे हिला तुई मते एंता नजरी नाई देखी नाई श्रावणी ए बाबू हाँ मुई जेन सपन देखिছে तुई मोर सपन पूरा नाई करू ए बाबू हाँ श्रावणी ओ मुई तो नजरे सुंदरी नाई दिसे ए श्रावणी हेती लगे तू एंता कहछु गो अरे के कहला तुमे असुंदर बनी ए श्रावणी तमे ना देखिबा को बहुत सुंदर ओ बेले मुई छोट जाति राय बोली तू मुके मना करूछु ना ए श्रावणी अरे जाति रे छोट बड़ न थाए अरे भगवान तो मात्र गढ़ी दीटी जाति गोटे होची पुरुष आ गोटे होची नारी ए बाबू हाँ। मुई कही दउचे गो तुई जदि मोर हाथे चूड़ी नाई पिन्हाबो कपाले सिंदूर नाई पिन्हाबो मुई केबे कार हाथ नाई पिन्धे गो मुई मोर जीवन हारी देमी श्रावणी को थट्टा कर बेस थट्टा कर देली कि ना ना तांको बुझाइबा पड़िबा ए श्रावणी श्रावणी मुई नाई सुने गो तोर कथा ए श्रावणी अरे मु तुमको टिके थट्टा करथिली मु मध्य श्रावणी तुमको जेबेट देखिछि ना से बेटू मने मने फल पाई बसछि हेले मु कहि पारु नथिली बेले तुई मोर हाथे चूड़ी पिन्हाबो हाँ श्रावणी कपाले सिंदूर मखाबो निश्चय श्रावणी मोके तोर कन्या बनाबो हाँ श्रावणी ए श्रावण बाबू ए श्रावणी ए श्रावण बाबू ए श्रावणी सनि सा सा नि सा रे गा रे सनि सा सा नि सा प नि सा सनि सा सा नि सा रे गा रे सनि सा सा नि सा प नि सा सब ऋतु रे सनि सा नि सा प नि सा सब राति रे सानी पानी पामा गामा पधनि सा सब ऋतु रे सब राति रे सब दिन को तू अछु तू थिबु तू अछु तू थिबु मो फगुण श्रावण मगु सुरगु मोइना लो मोइना
ମୋ କଥାରେ ଦେଲେ ମଇନା ମଇନା ଲୋ ମଇନା ମୋ କଥାରେ ଦେଲେ ମଇନା ସିନ୍ଦୁର ଦେବି ତୋ ମଥାକୁ ସିନ୍ଦୁର ଦେବି ତୋ ମଥାକୁ ତୋ ସବାରି ଉଠିବ ମଗୁ ସୁରକୁ ପାସା मोर पूजा तू मो मंदिर तो पाद धूली मो सुहाग सिंदूर तू मोर बाट तू मो ठिकाना तो हाथ धरिले मुझे बाट बणा आईना रे आईना मो सपनर सुना आईना आईना रे आईना मो सपनर सुना आईना बसिछि चाही तो बाटकू बसिछि चाही तो बाटकू मो सवारी उठिब मगु सुरतू तो आखिरु तो पेलुह झरी गले एमिति पथे मोर छाती फटी जाए तो पादरे घंटा फुटी जाए जदि छातीरु खाली मो लह झरी जाए कहना लो कहना तो सेमिति आओ कहना लो कहना तो सेमिति आओ कहना भूली देवी तो मनकू भूली देवी तो मनकू तो सवारी उठिब मगु सुरकू मगु सुरकू ला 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 हे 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 ला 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 ए बाबू हाँ श्रावणी बाबू को मैं केबे भाभी नहीं थाई गो तुरंत बाबू से पाइमी बोली ए बाबू हाँ श्रावणी जी बाबू को आमरी कथा मोर बाकी नाई कहबू गो कौन पाई श्रावणी काहे कि कथा कबे से गोइल दे बाबू काहे कि तू तो जानिचु कथा कथा न गोइल से हेति लागी समय आइल से जानबा न मोर बात तो डंगर के जाइछे हाँ से नाया बागनु हमें घर के पल्लामा श्याम गतल दिके बसमा गो ठीक है श्रावणी जीवा जालको हे प्रभु नीलमाधव मुझे जेन कथा के भाभी थी मोर जी से कथा करी करी देखेदेला श्रावणी ए श्रावणी श्रावणी
ବାଘ ଓ তুই তো ডঙ্গরকে কাট আনি যাইଥିଲୁ গো এতকি জলদি পলে আইলু হরে মা এ ছুমে ছুমে গলি আর পলে আইলি হেলে মা তুই বাবু সঙ্গে আম গতলে কাঁ করুছু କିଛି নাই গো তোর বাট দেখুଥିଲି କିଛି নাই নাই বল না রে মা মুই সবু দেখি সারলি না তুই আর মুকে লুকৌছু হ্যাঁ সবু মুই জানি গলি না রে মা বাঘ হ্যাঁ আমি তো কথা ওটি কহিমি বলছি গো কানা কই দে সে কথা যদি আমি তো কহিমি বেলে তুই মোকে গোল নাই দেবু নাই রে মা তোকে মুই কইল কেমতি করে দেবি রে মা বাঘ ও মুই বাবুকে না ভাল পাইছি গো যে তোকে এই বাবু ভাল পাইছি কি নেই যে সে বি মুখ পাইছি গো তোকে যদি মোর উপরে বিশ্বাস নাই না তুই নিজে পচার গো হরে বাবু ହଁ ବାବା ମୋ ଟୁକିଲକେ ତୁଇ ଭଲ ପାଇଛୁ ହଁ ବାବା ଶ୍ରାବଣୀକୁ ମୁଁ ବହୁତ ଭଲ ପାଉଛି ଆଉ ଶ୍ରାବଣୀକୁ ବାହା ହେବାକୁ ମଧ୍ୟ ଚାହୁଁଛି দেখলু গো ହରେ ମା যে তুই কা কহছু গো ମୁଇଁ ଆର କାଣା କହିମି ତାରେ ମା তোর খুশি না তো মোর খুশি রে মা বেলে তুই আমার কথা রাজি অছু হরে মা রাজি আছে তোর এ বাবু ହଁ ଶ୍ରାବଣୀ মোর কথা তো মোর পা রাজি অছু গো আ মুড়িয়াটে মারমা যে বাঘ হরে মা তুই ঘরকে চাল গো আমি তোর পছে পছে হচ্ছু জলদি পলে আব হলা আমি আইমু নহকু ঠিক আছে বাবু মুই যাউছে ଠିକ୍ ଅଛି ବାବା ଆମେ ତୁମ ପଛେ ପଛେ ଆସିଛୁ ঠিক আছে এ বাবু ହଁ ଏବେ ଶ୍ରାବଣୀ ଆମକୁ ଡରବା ନାଇଁ ନଗୋ ଯେ ଚାଲଗୁ ତୋର ଲାଗି ବି ମୁଁ ବାସି ରଖିଦେଇଛି ଖାଇବୁ ହେଲେ ଶ୍ରାବଣୀ ତମେ ଯାଇଥାଅ ମୁଁ କିଛି ସମୟ ପରେ ଆସିବି ତୁ ଏନେ କାଁ କରିବୁ ତାଜିକୁ ଆରେ ଭୁଲି ଯାଉଛ ଓ তুই মোর লাগি কন্দা আনবু না ହଁ ଶ୍ରାବଣୀ ঠিক আই গো মোর লাগি বড় বড় কন্দা আনমু মুই ঘরকে যাচ্ছি জলদি পলে আইব ଠିକ୍ ଅଛି ଶ୍ରାବଣୀ যাচ্ছি গো ହଉ ତାହେଲେ যাচ্ছি শ্রাবণে মেঘ ফগুণে রঙ্গ থাও কি ন থাও তো প্রেম প্রেম রহে থাও রহে থাও রহে থাও রহে থাও সাগর তবে পুরি এটি হে ভগবান হে মা মঙ্গলা এতে দিন পরে মো ডাক শুনিছু আউ মো সাগরকে মো পাখে ফেরাই দিয়ে আসছু এই সাগর তুমি এতে দিন যাইছিল কোটি ଆପଣ କିଏ ଯୁବତୀ ମୁଁ ତ ଆପଣଙ୍କୁ ଜାଣିନି କଣ କହିଲ ମତେ ଜାଣିନ ଆରେ ନା ଆରେ ମୋ ପରେ ତମ ସାମୁକା ମୋ ସାମୁକା ହଁ ତମେ ହଉଛ ମୋ ସାଗର ଆଉ ମୁଁ ତମ ସାମୁକା এই ସାଗର ଆରେ ଆପଣ ଭୁଲ ବୁଝୁଛନ୍ତି ମୋ ସାଗର ନୁହଁ ମୁଁ ହେଉଛି ଶ୍ରାବଣ না না তুমি কোন শ্রাবণ নুহ তুমি হচ্ছে মোর সাগা এই সাগা এতে দিন পরে আমার দেখাইছি তোমাকে বাবা দেখলে না বহুত খুশি হয়েছিবে ବାବା হ্যাঁ আর গোটে কথা জানিছ আমার যে প্রেম সম্পর্ক গড়ে উঠিলা ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ତମ ରକ୍ତଟା ମୋ ଗର୍ଭରେ ଯୋଉ ସ୍ଥାନ ପାଇଥିଲା ଏଇ ଦେଖ ମୋ ପୁତ୍ର ସନ୍ତାନଟି ଜନ୍ମ ନେଇଛି ପୁତ୍ର ସନ୍ତାନ ହଁ ଆରେ ମୁଁ ତ ଆପଣଙ୍କୁ ଜାଣିନି କଣ କଣ ମତେ ଜାଣିନ ଓ ଏଇନେ ବୁଝିଲି ଏତେ ଦିନ ପରେ ହଠାତ୍ ଦେଖା ହେଲା ବୋଲି ମୋ ସହିତ ଏମିତି ଏମିତି ଅଭିନୟ କରୁଛ ନା ହେ ଭଗବାନ ଏ ପାଗଳି ବୋଲି କଥାବାର୍ତ୍ତା କ'ଣ ପାଇଁ କରୁଛନ୍ତି এই সাগা ଯିବା ଯିବା ତାଙ୍କ କୋଉଠି ପାଇଁ? ଯିବା ବାବା ଆମକୁ ଦେଖିଲେ ସତରେ ବହୁତ ସତରେ ଖୁସି ହେବେ। କଣ? ଆରେ ଯିବା ଆରେ
ଆପଣ କିଏ ଯୁବତୀ ମୁଁ ତ ଆପଣଙ୍କୁ ଜାଣିନି ଆଉ ସେ ଛୁଆ ପୁଣି ମୋ ଛୁଆ ବୋଲି କହୁଛ ଆରେ ଇଏ ଆମ ଛୁଆ। ଆରେ ଆପଣ ଭୁଲ ବୁଝଛନ୍ତି ମୋ ସାଗ ନୁହଁ ମୁଁ ହେଉଛି ଶ୍ରବଣ ନା ନା ତମେ କୋଉ ଶ୍ରବଣ ନୁହଁ, ତମେ ହচ্ছে ମୋ ଶାଗ। ହେ ଭଗବାନ ଏ ଯୁବତୀ କ'ଣ ପାଗଳ ହେଇଗଲେ ନା କ'ଣ ସେ ଛୁଆକୁ ଧରି ଏମିତି ଖେଳୁଛନ୍ତି ପୁଣି ମୋ ଛୁଆ ବୋଲି କହୁଛନ୍ତି ଆରେ ହେ କଣ ଭଗବାନ ତମେ ଏମିତି ଗୁଣ ଗୁଣ କଣ ହଉଛ? ଆରେ ଯିବା ପରା। ସତରେ ମୁଁ ତ ପାଗଳ ନା ବାବାଙ୍କୁ କଣ? ନ କହିକି ଆସିଛି। ମୋ ବାବା ବାବା ରାଗିଲେ ସେମିତି ମତେ। କହୁଛନ୍ତି। ଆରେ ଯିବା। ଆରେ କହିଲି ପରା ଆପଣଙ୍କୁ ଜାଣିନି ମା ତ କେମିତି ଜାବୁଡ଼ି ଧରିଛନ୍ତି କ'ଣ ପାଇଁ ସାଗର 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 କାହିଁ ଚାଲିଛ ଆରେ କଣ? ଆରେ ମୁଁ ଶ୍ରବଣ ନା ହେ ଭଗବାନ ନା ନା ଏଠି ରହିବା ଆଉ ଠିକ୍ ହବନି ନା ମୁଁ ଏଠୁ ଚାଲିଯିବା ହିଁ ଭଲ ହବ ହଁ ହଁ ଏହା ହିଁ ଭଲ ହବ ସାଗର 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 ସାଗର। ହେ ଭଗବାନ, ସତରେ କ'ଣ ମତେ ସାଗର ଚିହ୍ନି ପାରୁନାହାନ୍ତି? ନ ଚିହ୍ନିକି ନ ଚିହ୍ନିବାର ଅଭିନୟ କରୁଛନ୍ତି। ନା ନା ମତେ ଯେମିତି ହେଲେ ବାବାଙ୍କୁ ଏ କଥା ଜଣେଇବାକୁ ପଡ଼ିବ। ହଁ ହଉ ଜମାରୁ ଡେରି କରିବିନି, ଶୀଘ୍ର ଚାଲିଯିବି ବାବାଙ୍କ ପାଖକୁ। ହଁ ହେଲେ ଶୀଘ୍ର ଚାଲିଯିବି। ବାବା